संगवारी हो, अभी सुबह के समय हो चुके हे और देखो सुबह के समय म कतना क्लीन रहिथे गैस ह, है ना। अभी धोवाए मंजाए हे मस्त से। तो अम्मा ह बोलिस चाय चढ़ाए ला, तो चाय चढ़ा दिए हूँ। अभी 7 बज के 11 मिनट हो हे, तो चाय हर बनही बढ़िया से। और आप मन ला मैं दिखात हूँ कुछ चीज़। ये देखो, ये पाइप ला, ये मेरा ना आगी पकड़ लिए रहिस हे, तो जब गैस वाला आइस हे ना, तो ये तेला लगा के गइस हे, एच मेर ले आगी बरत रहिस कहिके बतात रहिस हे। तो एती ल दिखात हूँ मैं भी आप मन ला, ये डिब्बा मन ला कल ही साफ करिस हे। ये जगह ला भी देख सकथो, नया पेपर बिछा हे दे। और ये वाले डिब्बा मन ह नया हे, एमन सिल्वर के, एमन स्टील के। और एमा रहिथे चाय पत्ती और एमा रहिथे शक्कर और एमा पन्नी लगा के रखे हे। एमा छोटे छोटे चांटी आत रहिस हे ना, चांटी, ओखर वजह से पन्नी लगा देबे त फिर अच्छा से टाइट हो जाथे ढक्कन ह। वैसे भी टाइट हे, लेकिन पता नहीं कैसे घुसथे चांटी ह। तो सब डब्बा मन एकदम साफ सुथरा हे अभी, बहुत सुंदर दिखत हे। तो चलो फिर चाय बनाथन। देखो चाय पत्ती कितना सुंदर दिखत हे। एमा ना इलायची ऑलरेडी डले हुए हे, अरे तो इलायची अलग से डाले के जरूरत नहीं है। शक्कर डाल दिया, चाय पत्ती, अब अदरक डालना बाकी है। तो ठीक संगवारी हो, अब मिलथन हमन आप मन से बाद में। मिनट, ए दे देखो, देखो, अभी ये अदरक नहीं डले, कब जल्दी फटाक से उबाल आ गए चाय में। तो फिर इतनी बार आप मन ला मैं दिखात हूँ का का रखा है। ये आमा, ये नींबू, गर्मी के दिन में नींबू रखे करो संगवारी हो, बहुत काम के चीज़ है ये ह। और ये रहिस अदरक, अभी मौसम ठीक नहीं है तो थोड़ा सा चाय पिए के मन है, है ना, पानी बादर के मौसम में। और एमा है धनिया, और एमा है ककड़ी, एमा फ्रूट्स है, और एमा कुछ मा फ्रूट्स है, एप्पल है, ये ग्रेप्स, ऑरेंज है एमा, पानी के बॉटल, एहू काम आथे गर्मी के दिन मा। और ये रहिस टमाटर, फ्रिज भी अभी साफ है, है ना। एक ठो ककड़ी ओती रखा है, मिर्ची, बरबट्टी, भांटा। तो चलो अब चाय डहन ध्यान दिया जाए और मिलथन हमन अब आप मन से बाद में। बाय गाइस। क्या बोल रहे हो? साबुन डालो। किसको बता रहे हो? किसको बता रहे हो? कौन है उधर? हाँ? मामी। मामी को क्या बोल रहे हो? साबुन डालो बोल रहे हो। तो आपका नाश्ता तो हो गया ना, आप तो बिस्किट खाए हो अभी तो। नहीं, और भूख लगती है, लेकिन साबुन डालो। कैसे कर रहे हो आप? ये कैसा डांस है? बनाना। क्यों खाया अकेले तो? मुझे क्यों नहीं दिया? मेरे बारे में क्यों नहीं सोचा? मैं भी वैसे कर देती हूँ। तो इति बर नानू के फेवरेट भाजी, जो कि मैं बिकालू से लेके आई हूँ, और महू ला अच्छा लगथे, हमू मन खा लेथन, है ना। हमन सफ़ेद वाला चेंच ज़्यादा खाथन, लेकिन नानू ला लाल वाला चेंच ज़्यादा पसंद है। तो एती बर कम मिलथे ना, तो मैं वहीं से लेके आ गई हूँ। ओ बारी छोटी लेके आ रहिस हे कोरबा से। ए देखो, ए हर भाजी, का भाजी है बता, मैं बतात हूँ। ए हरे गोभी भाजी, ए लाल चेंच, एखर डंडी हर ना, ए दे लाल रहिथे, ए दे। साबुन डालना पड़ेगा, साबुन डालना पड़ेगा। साबुन डालना पड़ेगा। चाय। साबुन डालो। ये देखो, अब चाय, ये मेरे गैस मेरे गंदा होए के स्टार्टिंग चाय से हो चुके हे। ये देखो, अदरक मन ह झड़े हे मेरा। ये दे, और हमर चाय हर बनत हे धीमी आंच म। अच्छा से पकाबो एला, जब तक चाय पके नहीं अच्छा से ना, तब तक टेस्ट नहीं आए। ए, ले, ले, ऐसे में हाथ टूटता है, बेवकूफ। बस फ्रिज में ही खेलते रह तू। एमा का हे जी? तेल हे। ए ह सिर्फ तेलहा फूलहा बनाए बर ए। काला हो गे हे करहइया ह, तेलहा तेलहा। कोई बहुत बड़े बात नो हे ना, एक ठो अच्छी बात है। और नया थाली आए हे संगवारी हो, दिखात हूँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः ठो। तो एकर डिज़ाइन ला दिखात हूँ मैं अभी आप मन ला। कल ही आइस हे थाली ह। देखो, ए मोर चेहरा भी दिखही। एक सेकंड ना, पलटा के दिखात हूँ। एमा तो पूरा दिखूँ मैं। ए देखो, तो स्टील के थाली मन ह इतना सुंदर दिखथे, बर्तन मन ह कहे जाए तो। आधा दर्जन मंगाए रहिस हे। हमर यहाँ ना कुछ भी काम होथे, तहाँ ले बर्तन मन ह गायब हो जाथे बहुत सारा, अभी के नहीं, शुरू से। तो अइसने फिर मंगाए ल पड़थे। और अउ बर्तन मन ह तो अभी बाहर में हे, और अउ बर्तन मन ह एमेर हे, जमाए बर लगही ओमन ला। तो दिखात हूँ मैं आप मन ला, और कुछ लेके आए हूँ। ये देखो, तरा, ये पके हुए कैत ए, सूंघ के देखो संगवारी हो, मस्त खुशबू आही। ममहात हे ना, तो ये ह ना बेचात रहिसे, तो मोर मन हो गिस हे लेके, तो तीन ठो लेके आ रहे हूँ। एक ठो ला कल ही खा चुके हन हमन ह, और दो ठो बचे हे, तो आज एकर चटनी पीसबो। देखो कितना सुंदर दिखत हे। गांव के मन ला भी अब ये सब चीज ला लेके खाए ल पड़थे। पहिली तो गांव म सब मिले, अभी भी मिलथे, लेकिन पता नहीं चले। जेन जात होही खेत खार कती, तेन मन ला मिलही, और हमन ला घर बैठे थोड़ी मिलही, है ना, तो बिसा के खाए ल पड़थे। और एती बर पूरा शादी के कार्ड निमंत्रण आए आए हे। ए दे, एती बर रखा हे सब ह, ए दे, एही मेर रहन देथों एला, ए ह, ए दे। तो एती बर मैं ह कटोरी लाए हूँ आज, कप नहीं लाए हूँ, कटोरी में पीबो आज चाय ला, काबर कि कप आज बाहर में हे, अभी बर्तन जमे नहीं हे तो। और चाय एकदम अच्छा से पक चुके हे, मस्त टेस्ट आत हे एकर। मैं चख के देखे हूँ, मीठा ल चेक करे हूँ, लगे हे कि नहीं करके, तो अच्छा लगिस चाय ह। चलो पी लेथन गाइस। फिर भाजी ल निमेरबो और नानू बनाही नाश्ता, मैं निमेरहूँ भाजी ल, ठीक। देखत हन का नाश्ता बनही, बाद में बताबो आप मन ला। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के कै बजे हे? 8 बजे बर 20 मिनट बाकी हे। चिंटू से पूछो क्या टाइम हुआ, चिंटू। कितना बज गया? हैं? बताओ, उधर देखो। अउ मैं करत हूँ नाश्ता पानी की तैयारी, एती बर प्याज, धनिया, बेसन सब मिक्स कर दिया हूँ। और बाकी नमक अउ का चीज, का चीज? सोडा। सोडा तो हमर मामा डाली अउ बनाही। जब तक मैं ओकर चटनी के तैयारी करहूँ, चटनी पीसहूँ। दीदी एती बर तुहर मामा के शब्द म ढेठहा भाजी, है ना, अउ हमर शब्द म लालचेच, एला साफ करत हेवय। आज ओकरे से भाजी बनाबो, मोर फेवरेट। और चिंटू के लिए क्या बनाएंगे? भजिया। तो सबके फेवरेट नहीं हो संगवारी हो, मैं ह नहीं खावा भाजी ला, मोला पसंद नहीं बिल्कुल पसंद। ते आधा ज्यादा भाजी ले खाती। लाओ, नमक, नमक, नमक। काय, कहाँ खाबे हो? थोड़ा से दाल हे, तेला चढ़ा देबो, हो जाही। ला, चिंटू सोडा लाओ तो जल्दी। उधर तो रखे हैं। अच्छा, अच्छा। एदे पानी भी हे, मैं चटनी पीस देख कन सामान ला ले डारी हे जी। हाँ जी। लंकेश भाई के जेन हवय वीडियो बढ़िया बनाथे। अंकेश के लंकेश। महू बुलाए तो देवा नहीं सोडा। अंकेश नाम हे। अंकेश नहीं हे, जा तो लाबे। सोडा। दुकान ले लाबे जा तो। का साग खाए हे? मुनगा साग। का करत हस? छोटा। हैं? देख, पूरा पानी गिर रहा है तेरे ऊपर। छत्तीसगढ़ी में गोठियाथे तभो नहीं। नहीं गोठियाए, वो छत्तीसगढ़िया नहीं है, वो अंग्रेज है भाई। पट्टीसगढ़िया। पत्तीसगढ़िया है वो। मैं लहसुन लहसुन पट्टी, पट्टी। ओला चढ़ा दो का? पट्टीगढ़िया। आपका दुकान कहाँ है? तो पहले मैं कढ़ैया चढ़ा देता, तेल गरम होए बर, फिर मैं लहसुन छीले बैठूँ। तो संगवारी हो, एती बर मैं तेल वाले कढ़ैया चढ़ा दिए हवं और पेपर के भी मैं तैयारी कर देथंव। पेपर ला देथंव, मैं लगा देथंव। एती बर पेपर लगा दिए, तेल गरम हो गया और छोड़ दिया। मैं चटनी पीसे बर निकाल लेथंव मिर्ची ला। तो संगवारी हो, एती बर तो हमर मामा पूरा भजिया बना डरिस कंप्लीट। और एती बर मैं चटनी में पीसे हूँ, इतना मर मर के पीसे हूँ, है ना? अभी नींबू नहीं निचोड़, नींबू निचोड़ दो। तो नहीं खाता नींबू वाले? सबे वाला खा। अउ बचे छे का? एक पीस के अउ बचे। नींबू डाल के तब मस्त टेस्ट लगथे। तो संगवारी हो, ओती बर भजिया बन गे, सब खात हे। ओती बर अम्मा गे बैठे हे। मछली गई पानी में, छपक छपक। नहीं, चल सब गाइस लोग से पूछ तो, कैसे बोलते हैं इंग्लिश में, पूछ, पूछ जल्दी। बोलती बंद हो गया। लेना, पूछना, इन लोग बताएंगे, फिर इन लोग नहीं जानेंगे तो आप बताना। कौन कितना होशियार है पता चल जाएगा, है ना? रुको जरा, सबर करो, अभी भजिया खा रहे हैं वो। हाँ, चलो। मछली गई पानी में छपक छपक। इसको इंग्लिश में क्या बोलते हैं? आपको इतना सा भी नहीं पता। मैं बताऊँ? बताओ। मछली गई पानी में छपक छपक। और मिठा के खुद के बनाए कैसे नहीं मिठाई थे? कौन में के रहे? ओही ल पियत हे, ओही ल उगलत हवय। वो देखा, वो देखा संगवारी हो, एकर वीडियो बहुत शेयर होना चाहिए, फैल जाना चाहिए, गंदा लिखा है। मेरा वीडियो वायरल होता है, ऐसे किथे? आप वीडियो क्यों नहीं बना रहे हो? मेरा वीडियो वायरल हो जाता है।